लेकिन ये जितने बालक हैं, गौ माता है, कन्या है, मेरी जिंदगी मनौती समर्पित कर रखी है। आपकी बातां ने सुन सुन के मेरा भीतर रोण लाग रहा है। जद खड़ी हूँ, मैं कोई सिक्योरिटी गार्ड नहीं हूँ। सिक्योरिटी अगर मैं करूँ हूँ तो किसे बाहण बेटी की, गौ माता की, किसे धर्म का काम की करूँ हूँ। और बहुत दुख होया भाई, इनको गाम राम होया करे है। और इन कलाकारां की बात सुन के मेरी बहुत आत्मा रोई है, सच्ची बताऊं तो। मैं खुद किराए के मकान पर हूँ, लेकिन मेरे पर जितना भी बण्या करे है, गोश्त तै नहीं बने तो जबान तै न्यू कहा करे है, तन मन धन तै किसे तरीके तै भी सेवा करी जावे, वा कर देनी चाहिए। गाम राम होवे है उसमें आके, अगर कोई कलाकार हो, कोई मंगता भिखारी हो, चाहे कोई भी आ गया, अगर वो खाली चला गया और उसकी आत्मा रोगी, तो उसकी आवाज सीधी ओड़े जाकर ये मांगे हैं किसका नाम पे? गौ माता के नाम पे। और गौ माता भी किसी बोला डोका देंदी हो जितना तो सब नै आच्छी लागे, और फिर जो धणी होवे वे भी गला में काढ़ काढ़ छोड़ दे। तो जितने भी गाम राम के छोटे बड़े देखे उन तै मेरी हाथ जोड़ के एक रिक्वेस्ट रहेगी, जाडे की टेम है और आपे देखां हां, आपे अपना जाब्ता कर कर चाल पड़ां हां। गौ माता ने देखां हां, किते ओड़े सी ठरण लाग रही है, किते ओड़े सी। किसे पे एक पल्ली, एक तरपाल, एक चटाई, एक कांबळी, एक गठड़ी तूड़ी की, जितना भी बने, न्यू नी कहंदे के एक आदमी ट्राली भर की दे दो। इनका नाम पर दिया होया दान कदे भी मार नहीं खाण देगा। और अपने एक छोटी बीमारी हो जाए, छोटा बालक का ठंड लाग जावे, डॉक्टर के ले जावांगे इसने, के बेरा इसका 5000 का एक टीका ला दे, और वहां पर लगवाना पड़ा हंसते हंसते, चाहे पे ब्याज में ठा के लावां। तो अगर वे 500 रुपया पे इस गौ माता के चरणां में ला देंगे तो वे 5000 के टीके की जरूरत नहीं पड़ेगी। यो विश्वास करके देख लियो भाई, ज्यादा तो मैं नहीं कहूंगी, लेकिन भाई मेरे तो बहुत जी दुख पाया है। देखो ना तो मेरा कोई स्टेज प्रोग्राम का मेरा काम है, लेकिन मेरे पे डटा नहीं गया, बोले भी ना। इन कलाकारां की जो बात सुनी है, देखो भाई इस जगह पे खड़ा होके कोई एक दो डूंगे मार के दिखा दो, कोई भी, उसने मैं दूंगी ला 100 रुपये। मेरा बेशक तो मेरा ब्योंत हो चाहे 1 रुपया, 100 रुपये मैं दूंगी, क्योंकि कोई किसे न किसे मजबूरी में नाचे गावे है, कोई किसे मजबूरी में, कोई किसे मजबूरी में नहीं, किसे ने शौक नहीं होंदा। नहीं तो ये मैनू काखा मार देते कि आप आपके घरां में सुते हों भाई, इनकी भी किमें बेचारां की आत्मा सीळी होवे, गाम में तो जावे, तो तड़का ये अपनी तरफ का दान मांगेंगे भाई। तड़का, तड़का का ना जी, है ना? ना बोलूंगी मैं, थारे कहे तो कोन रुकूं मैं, मेरा काम सिर्फ बोलण का है, ना मैं थारे कहे तो रुकूं, ना किसी और का कहे तो रुकूं ही। भाई देखो, प्रोग्राम इनने कर रखा है, लेकिन मेरा किते भी प्रोग्राम होया करे है, मैं एक बात की रिक्वेस्ट करया करूं सारे ते, जमाने का करने जोड़ी करके, जिस टाइम पे ये थारे पढ़ना गावे, बहाने नहीं, थारे पे 1 रुपया हो, 1 दे दियो, 10 हो, 10 दे दियो, एक बाल्टी दाणे की हो, दाणे की दे दियो, खाली ना भेजियो इन्हें। क्योंकि अगर किसी की आत्मा दुख पाके अपनी डेली तो उल्टी जाओगी तो अपना घर में घाटा ही घाटा है। अगर तमी एक बाल्टी दाणे की भी दे के भेजोगे ना, इनका तो काम चल जाएगा, थारे घाटा नहीं आओगा। तो मेरी बात किसी ने बुरी लगी हो तो माफी दियो, लेकिन इनकी आत्मा दुखा के ना भेजियो भाई। मैं तो न्यू कहूँ हूँ, गाम राम हो है, वो करें के कर दे इकट्ठा होती, जितने बैठे हो सारे में तो 10-10 रुपये भी तो हम सारे देंगे ना, हौसला बधा है। लेकिन भाई देखो, आप आपकी सोच हो है, कहना हमारा काम है, करना थारा काम है। भाई घणी बोल गई हूँ मैं, मेरा डटन वाला बटन है तो नहीं। तो जय गौ माता की, जय धरती माता की, जय इस गाम राम की। जिस तरह उम्मीद करके बोली हूँ, अब भाई ये आत्मा दुखा के नहीं भेजेंगे भाई, लिहाज रखियो, मैं भी थारी बाहण बेटी हूँ। देखिए, जे दानी सज्जन है, इन्हें तो